तेरा कलाम मेरे कदमों के लिए चिराग और राह के लिए रोशनी है। ध्यानो ज्ञान के हवाले से एक खूबसूरत तरबियती प्रोग्राम का इनकाद कैथीड्रल सेंट पीटर्स एंड पॉल फैसलाबाद में किया गया, जिसका मकसद जड़ावाला की कलीसिया को उम्मीद के ज़ायरीन और इलाही मुकाशफा की 60 साला जुबली से रोशनास कराना था। इस खास प्रोग्राम का आगाज रोज़री की इबादत से हुआ, जिसके बाद मुकद्दस घंटा की इबादत फादर फरहान सुल्तान की क़यादत में हुई। इस मुकद्दस घंटा में जड़ावाला की कलीसिया ने रूहानी मुसर्रत और सुकून का तजर्बा किया, जिसके बाद पाकमास की कुर्बानी गुजरानी गई, जिसकी सदारत फादर जोसेफ शहजाद ने की और मुआवनत रेवरेंड फादर याकूब यूसुफ, ब्रदर शहरोज और ब्रदर निसार ने की। पाकमास के बाद खूबसूरत रंगारंग प्रोग्राम का आगाज दुआ से हुआ, जिसके बाद मेहमानों को फूलों के बुके पेश किए गए और मालाएं पहनाई गयी। टैब्लो पेश करते हुए खुशामदीद कहा गया। इसके साथ ही बाइबल मुकद्दस को सजाकर पेश किया गया। काहिनाना बरादरी ने कलाम अक़दस की तख्त नशीनी की। इसके बाद मुख्तलिफ टैब्लोज पेश किए गए। बाद में फादर जोसेफ शहजाद ने खसूसी बाबरकत पैगाम मोमनीन को दिया, जिसमें मोमनीन ने बहुत सारी नई तरबियत हासिल की। इसके बाद लाठियांवाला की कलीसिया ने मेहमानों से अपनी अकीदत का इजहार किया, जिसके बाद फादर याकूब यूसुफ ने तमाम शुरका और इंतजामिया का शुक्रिया अदा किया। इस प्रोग्राम की नज़ामत ब्रदर निसार ने और मिस शाइना ने की। तमाम प्रोग्राम के इंतजामात फादर याकूब यूसुफ, पैरिश प्रीस्ट, सेंट पॉल पैरिश, जड़ावाला और पास्टरल टीम ने किए। इस मौका पर फादर जोसेफ शहजाद, फादर याकूब यूसुफ, मिस तानिया और दीगर ने जोशे ईमान टीवी से गुफ्तगू करते हुए कहा, आज मैं फैसलाबाद में मौजूद हूँ रेवरेंड फादर याकूब यूसुफ के वसातत से, जो डायरेक्टर डायरेक्टर हैं कैथलिक बाइबल मिशन पाकिस्तान के लिए। और आज यहाँ पर दे वर्बुम, जो कि वेटिकन डोम का डॉक्यूमेंट है, उसकी 60 साला जुबली मनाने की तकरीबात में हम सब शामिल हुए हैं। ये डॉक्यूमेंट बहुत अहम है चर्च की तारीख़ में, जिस डॉक्यूमेंट के वसीले से पापा आज़म ने इस बात की हिदायत की कि कलाम मुक़द्दस को आम किया जाए और जो इसकी असल ज़ुबान है उससे हटकर दुनिया में जितनी भी ज़ुबानें हैं, हर मुकामी ज़ुबान में इसका तर्जुमा किया जाए, तशरीह की जाए, तफसीर की जाए और तहकीक की जाए और मोमिनीन के हाथों तक ये पाक कलाम पहुँचे। और वेटिकन II का ये हमारे लिए बहुत बड़ा तोहफ़ा है कि आज हमारे हाथों में अगर कलाम मुक़द्दस है, आज हमारे घरों में अगर बाइबल मुक़द्दस है, तो सिर्फ इसके वसीले से कि वेटिकन काउंसिल II के इस डॉक्यूमेंट के वसीले से जो इजाज़तनामा मिला था कि हर मुकामी ज़ुबान में इसका तर्जुमा किया जाए, तो आज सारी दुनिया में इस बात पर खुशी और शादमानी मनाई जा रही है। पोप पॉल शेशम ने 18 नवंबर 1965 को इस डॉक्यूमेंट पर साइन किए थे और ऑफिशियली इस बात का ऐलान किया था कि मैं पोप होते हुए इस बात की इजाज़त देता हूँ कि बाइबल मुक़द्दस को, कलाम मुक़द्दस को आम किया जाए। और इस साल 18 नवंबर 2025 को इस डॉक्यूमेंट के 60 साल मनाए जा रहे हैं। तो दुनिया भर में इस डॉक्यूमेंट की बहुत पज़राई हुई है और कैथलिक चर्च में इसको बहुत मनाया जा रहा है। हम खुदावंद का शुक्र अदा करते हैं जिसने वेटिकन काउंसिल II के ज़रिए से ये डॉक्यूमेंट जो है वो हमें दिया और इसकी मदद से, इसके वसीले से आज हर मोमन में के हाथ में, हर घर में पाक कलाम की जो है वो रसाई है और हम तक कलाम पहुंचा है। मैं कैथलिक बाइबल मिशन पाकिस्तान का सेक्रेटरी होते हुए मैं आपके सामने शेयर करना चाहता हूं कि जो हमारा लोगो है या हमारा नारा है, हमारा विज़न है, वो ये है कलाम को मोमिनीन के पास लेकर आना और मोमिनीन को कलाम के पास लेकर आना, यानी कि मोमिनीन और कलाम में जो फासले हैं उनको कम करना। और मैं आप सबको भी दावत देता हूं कि आप कलाम के नज़दीक आएँ, कलाम को अपने पास लेकर आएँ। और जो हमारा एक और नारा है, औलाद को कलाम दो और कलाम को औलाद दो, इन नारों के वसीले से हम कलाम मुक़द्दस को अपने घरों में, ख़ानदानों में, बरादरियों में हम फैला सकते हैं और खुदा के कलाम को हम आम कर सकते हैं। खुदावंद आप सबको बरकत दे और दे वर्बुम के 60 साल जुबली आप सबको बहुत बहुत मुबारक हो। खुदा का शुक्रगुज़ार हूँ कि आज सेंट पॉल पैरिश जड़ावाला ने फेथ फॉर्मेशन के हवाले से एक खूबसूरत प्रोग्राम किया जिसमें 300 से भी ज़्यादा लोगों ने शिराकत की है और
آ کر انہوں نے جو ہے وہ ایمان کے متعلق بہت ساری باتیں سیکھی ہیں، اور جوبلی سال کے دوران وہ دعا کے لیے ایک خاص دن نکالا ہے۔ اس پروگرام میں ہم شکر گزار ہیں آپ نے مبشران کے بھی، جن کا بھرپور تعاون رہا، ہمارے اینیمیٹرز کے اور مذہبی تعلیم کے ٹیچرز کے بھی بے حد شکر گزار ہیں جنہوں نے اس پروگرام میں بھرپور شرکت کی، تیاری کے ساتھ کی، اور ہم جوش ایمان یعنی ایکشن اینڈ فیتھ ٹیلی ویژن ٹی وی کے بھی شکر گزار ہیں جنہوں نے آج کے ایونٹ کو کور کیا، اور وہ کیتھیڈرل ڈائسس آف فیصل آباد میں بشپ ڈاکٹر اندریاس صاحب کی رحمت کی قیادت میں یہ چینل جو ہے بھرپور طریقے سے انجیل کو پھیلانے میں مدد کر رہا ہے۔ تو ہم بشپ صاحب کی اجازت کے، برکت کے بھی بے حد شکر گزار ہیں، جن کے تعاون سے آج کا خوبصورت پروگرام منعقد ہوا، اور سارا دن مومنین نے بھرپور شرکت کی ہے اور بہت ساری ایکٹیویٹیز میں حصہ لیا ہے۔ تو ہم شکر گزار ہیں تمام مومنین کے جو اس میں شامل ہوئے، ان کے جنہوں نے کام کرنے میں مدد کی، ان کے جنہوں نے ہمیں سپورٹ کیا تاکہ اس ایونٹ کو منعقد کرنے میں کامیاب ہو سکیں۔ آج تمام جڑوالا پیرش کے مومنین کے لیے بڑی خوشی کا موقع ہے جب مومنین آج فیصل آباد ڈائسس میں، خاص کر کیتھیڈرل میں پاک ماس کی قربانی میں شریک ہوئے، جہاں انہوں نے آ کے مقدس گھنٹے کی عبادت کی، پاک روزی کی عبادت کی اور جشن جبلی منایا۔ تو جبلی کا سال جو ہے ہر مومن کے لیے امید کا پیغام لے کر آتا ہے، زندگی کا پیغام لے کر آتا ہے، اور ہر جگہ دنیا کے ہر کونے میں امن اور پیار کی شمع جلائی جاتی ہے، اور خاص کر نا امید لوگوں کے لیے امید کا ایک موقع اور ایک پیغام ہے۔ جشن جبلی آپ سب کو بہت بہت مبارک ہو۔ جیسا کہ آپ سب کو پتہ ہے کہ الہی مکاشفہ کیا 60 سالہ جبلی ہے، تو میں شکریہ ادا کرتی ہوں فادر یعقوب صاحب کا جنہوں نے ہمیں دعوت دی۔ تو میری طرف سے آپ سب کو جبلی بہت بہت مبارک ہو۔ میں ریورنڈ فادر یعقوب یوسف کا دل کی تھاگرین سے شکر گزار ہوں کہ انہوں نے ان جبلی کے سال کے موقع پر ہمیں اس لائق سمجھا تاکہ ہم اس مقدس عبادت میں شریک ہونے والے بن سکیں، اور میں دل کی تھاگرین سے شکر گزار ہوں پیرش کے تمام چرچز کی، کلیسیا کا، جو کہ ہمارے ایک کہنے پر اور فاجی کے کہنے پر ادھر اکٹھا ہوا تاکہ ہم ایک کٹ میں رہ کر اپنی عبادت کو شکر گزار عبادت بنا سکیں۔ اور ہم شکر گزار ہیں اپنی گاؤں کی کلیسیا کی کوائر کے لیے، تاکہ جو بھی ہمارے کہنے پر ادھر تشریف لائی اور بہت اچھی پرفارمنس کی، انہوں نے بہت اچھے گیت گائے، پاک ماس کی عبادت بہت اچھی گزرانی، اور ہم دل کی تھاگرین سے شکر گزار ہیں تمام آئے ہوئے مہمانوں کا اور ریورنڈ فادر یعقوب یوسف صاحب کا، کہ جنہوں نے ہم سب کو ادھر ایک اکٹھا کیا تاکہ ہم ان کی رہنمائی میں ادھر اپنی عبادت کو سر انجام دے سکیں۔ میں شکر گزار ہوں فادر یعقوب یوسف کی کہ انہوں نے ہمیں یہاں پر انوائٹ کیا، ہمیں یہاں پر بہت کچھ سیکھنے کے لیے ملا، اور ہم نے یہ سیکھا کہ ہم یہاں پر کیسے دھیان و گیان لگا کر خدا کی کلام کو سیکھ سکتے ہیں، اور تھینک یو۔